शास्त्र के बात चार कहे वेद चार सुना। कुल परिवार के सिंगार है बेटी, माई के प्यार है बाप के दुलार है। पूरा संसार के बहार है बेटी। पावन विचार है गंगा के धार है। अरे तो भाई के कलाई के उपहार है बेटी। अरे तो कलम के हार बागी केहू के नभार है। सृष्टि के असली सूत्रधार है बेटी। बहुत बात बा, समय लागी ऐसे संक्षेप में, लेकिन जब वही बेटी की विदाई होके लागेला तो बाप महतारी के क्वेश्चन लागेला। एगो छोटा सा भाव बा। आदरणीय श्री विकास सिंह जी कवरा निवासी हमरा शरारती जी के मित्र भिवानी, आप ढेर सारा पुरस्कार आपकी तरफ से अभिनंदन बंदन बा, यथोचित सम्मान बा। तो भाव बाव बेटी खातिर जौना के विदाई होके लागेला तो बाप महतारी के कैसन बुझाला। भाव भाव अंगना में रोए दुआरा बाजेला बाजा। अंगना में रोवे दुलारी दिया, दुआरा बाजेला बाजा। सिंगा से देहिया
कर समाज भर रहेला। कवि के भाव बा ले जइहे पगहा पहनाई के देखी सकल समाजा। मैं लोग देखत रह जाई। वही घड़ी के गोरी छोट भाव आवेला बाबा बाबा पुकारी बाबा ना बोले हो बाबा बाबा पुकारी बाबा ना बोले हो। अब बाबा के बरियारी से नूर बर डाले हो। अब बाबा के बरियारी से नूर बर डाले हो। और अंतिम भाव रही आदरणीय श्री कमलेश सिंह जी पावरा ढेर सारा आशीर्वाद गार्जियन के तरफ से अभिनंदन बंधन बाई सम्मान बा। आदरणीय मंटू भैया एक कार्यक्रम के रूपरेखा ते रहे से बनावल गइल बा। आपके द्वारा ढेर सारा पुरस्कार आई अभिनंदन बंदन बा यथोचित सम्मान बा। भाव बा अंतिम भाव